अभियंता भाई बनम एगो लई के जवाब तो दे नहीं सकत जल जीवन जियल तल ना दिहल हम गाई ले तने के 10 दिन बाद तो ओकर नकल करके गावे आला अब बोली बोलते रहे हम बन करा दिले ब्यास तो के ना थी दिले हे तेरा खींचे रे त एगो एही तरह भाव लागल कहवा तू जात बाड़ू ए फूल झरी कहवा तू जात बाड़ू ए फूल झरी ए पिंकी थाना प्रभारी के जाकर प्रणाम क के आओ हमारा के कुछ मांग के ले आओ जा तो कहवा तू जात बाड़ू ए फूल झरी ई माल मिली की देवते पछोड़ी ई माल मिली की देवते पछोड़ी गदरा लगोले बाड़ू बार में पताई पते दतनी मांगी ले प्यार लइकन के देबू की ए पताई पते दतनी मांगी ले प्यार लइकन के देबू की चलबुआ जाए हेलो हेलो अभी अभी बाबा पुरस्कार हमने के देनी चैनवाला बाबा माननीय हमारे सिकरौल थाना प्रभारी महोदय ये 500 को आशीर्वाद में देनी हमारा तरफ से बार बार प्रणाम हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना पब्लिक के रक्षा करे खातिर एगो थानेदार होलो 2 लाख पब्लिक के जिम्मेवारी बा वहां के रक्षक बानी ऐसे हम कमेटी से गमछा बहुत ज्यादा है पगड़ी बांध के हम स्वागत अध्यक्ष महोदय जी थानेदार साहब के रोतन आई समाज में आवत हम ले लेबो करा थानेदार साहब बड़े बाबू छोटा बाबू दोनों बाबू आइल बानी का तनी पगड़ी बानी अच्छा आओ जी पिंटू बाबू हेलो हमरा के दे दिया बाटे औरी बा ले लो हाय ले माला भी फूल के 2 लाख जनता के रखवाला एक थाना प्रभारी होलो 50,000 वोटर पे एगो जिला परिषद बनल 3 लाख 2.5 लाख वोटर पे एगो 3 लाख पर विधायक होल पिंकी प्रभारी महोदय जी के स्वागत भइल ताली बजा के स्वागत करी जा हमने के जी हाँ तो आ जाई हमारा बुझाता धैले बा हेपेटाइटिस नाना धैले बोलो यही गांव के वहां के ग्रामीण पुलिस है बेलहरी के ग्राम का रक्षक है धन्यवाद माला खाली दो ना ठीक बा आई गृह विभाग हो
अरे भाई तो तू ही ले ला हमारा बुझाता धैले वाला भलाइटिस ना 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 धैले और बा चले लू राह में तो मच जाला हाला अब उसे में कतही चल जाई भाला अब उसे में कतहू चल जाई भाला पागल बहनी रे तोरा प्यार में पतई पर दे दे न मांगी ले प्यार के देवे की डल में हजार पतई पर दे दे तनी मांगी ले प्यार लेकर के देवे की पिंकी अब बताओ कहाँ एगो दू अच्छिया आ कहाँ ले ले बड़े गो एक अच्छिया बनावटी कहाँ एगो नागिन आ कहाँ हटे एगो थूथूर वो हता ना रुआ ऑपरेशन करा के हेमे ठुसले भी हाथा ना फोम चाइनीज फोम हो हेमे हरे राम राम चुतारा पर मास तनिकी ना हो हे जा फोम लगावेले हे पर एगो हे पर लगावेले नहीं खेपी सवास तरह शरीर कसले होले तनी खोल ना दियो फोम अपने नीचे भोया गिर अपना करना छनिया बनता और ही बाजी सच के सवर पे बनलू हसीना तहरा के देखिले तो छोटला तहरा में भरल बाटे किस्म का काला तोहरा में भरल बाटे किस्म का काला लगातार चले तो मच जाता हाला रोड पर चले लो पिंकी तो हाला मच जाला डॉक्टर महेश बाबू चौथी बार पुरस्कार हुआ देनी धन जन के कमी ना हो इंतजार पता ही तनी मांगे प्यार लइकन के देबू पता ही तनी मांगे प्यार लइकन के देबू माने हमारा बड़क सिंह जी हाथा नरेश सैकड़ों रुपया पुरस्कार देनी हमारा तरफ से नमस्कार बा छोड़ा ना उनकर दाज मत करो वो लंगड़ बड़े तो तू लंगड़ बनबू अब लगले हम माइक पर हो चुके कार्य तब पिंटू जी अब पिंकी कहतारी के बाबू अरे जूली ए बाबुआ हम का करी रे तो देखी बबुआ के करा के कहला भाई के कहल जाई आना तब बेटा के कहल जाई तो तू बबुआ के रोल में रहला
उनकर बेटा रहा है कि भाई के रोल रहा करे जब हिला दी कहाँ तक कानावा के खोटिया तबो नहीं खन जागत तो मूत दी कल जब वो नाते से तहर के लगल जब ना नाता है जोर के तरह के बबुआ कल सा तू कल जे बोल आ मूत दे बाबूजी के मुंह पर मुते ल आँखी पर थूके ल ए तोरा की जाए रहो तोरा के राम ना बुआ सैया काहे उठलाली हमर गुरु भाई के फरमाइश आइल बा पिंटू जी के